शेतकारा कडेन तेंचे कडेन बी चर्चा आमी केल्ली आसा. त्याच बरोबर आमकां गोंय राज्यांत आमी काय बंद करूं शकना पर्मनंटली, कित्याक स्थानीक भुरगे जे कोण कंटिन्यूस थंय आसता तांकां बी योग्य तरेन ट्रेन करून गायडींग आनी इतर काही गोष्टी करपाचो आमचो प्रयत्न आसा. आनी हे सिस्टमॅटिकली आनी प्रोफेशनली जावंक जाय. फॉरेस्ट डिपार्टमेंटान आता एक विषय ल्हानसो विषय आयलो की त्या एरियान जर कोण तरी समोसा विकता ताका कोण बंदी करचे ना, फॉरेस्ट डिपार्टमेंट बंद करचे ना. स्थानीक त्या लोकल आता सुभाषाकारान सांगलेले, सुभाष फळदेसाय ऑनरेबल मिनिस्टर फॉर सोशल वेलफेअर, की बाबा कोणाक विकून दी पण ते एकदा त्यांचे नाव आसूंक जाय. कित्याक वयर आमी अल्कोहोल बिल्कोहोल सामके बंद. कितें आसता आमी पळयता की खुबशे लोक हे अल्कोहोल घेवन वयर वचपाक मस्ती करपाक वयता. तुमकां जर ट्रेकिंग करपाक जाय आनी तुमकां हे आमी जे वॉटरफॉलाक वचपाक दिता दॅट इज प्युअरली फॉर ट्रेकिंग, नॉट फॉर पिकनिक्स. तुमकां पिकनीक करूंक जाय तर थोडी एरिया आमी सायडीक आयडेंटिफाय, स्थानीक आमदार, स्थानीक लिडर, मुख्यमंत्री कडेन तो पूर्ण प्लॅन फॉरेस्ट डिपार्टमेंट आमी घालतले. पूण त्याच बरोबर आमचे 70 बी कितलेय वॉटरफॉल्स आसात. ह्या एरियान आमी स्थानीक भुरग्यांक सांगला, सालिली आसा, त्याच बरोबर हिब्रे आसा, त्याच बरोबर सुर्ला आसा, त्याच बरोबर आमचे हांगा पाली आहा आनी खुबशे कडेन आहा. म्हणजे एक ह्यो सगळ्या गोष्टी आमी घेतल्यात. आमी स्थानीक भुरगे जे कोणाक इंट्रस्ट आहा ते सिजनली ते जर थंय आहा आनी कांय भुरग्यांक ते एक प्रोफेशन म्हणून करूंक जाय. एंड इवन ट्रेकिंग विदिन द फॉरेस्ट दीस हॅज टू बी सिस्टमॅटिकली प्लॅन्ड आउट. पण आमकां ताबडतोब आमकां दिश्टीची एजन्सी मुख्यमंत्रीन आतां चर्चा केल्या. हे आमी जर आमी भुरग्यांक घेवं शकले तर आमी एक सेफ्टी मेकॅनिझमय घेवं शकता. आमचे कडेन तो लायफ गार्ड आनी त्या तरेचो स्टाफ आमचे कडेन ना, पण आमकां ते ऑन बोर्ड घेवचे पडटले. म्हणजे ते ओव्हरऑल प्लस त्याच बरोबर हायजीन आनी इतर गोष्टी ते मेंटेन करना. भुरगे लोक वयता आनी वयरचे वयर सगळे बाटल्यो बिटल्यो सगळे तुमी पळयतात. म्हणून हे जेन्ना सुभाषान विशय काडलो हांवें सुभाषाक सांगलें 2-3 दीस हांव तांकां इवेल्युएट करून दी फॉरेस्ट डिपार्टमेंटाक. आनी ते हाय रिस्क काय हाय रिस्क वॉटरफॉल्स आहा थंय आमी बंदी टोटल बॅन आसतलो. हे इवेल्युएट करून आमी मागीर ते डिसिजन आमी घेतले की बाबा खंयचो हाय रिस्क आहा, खंयचे एरियान आमी अलाव करूं शकना, खंयचे आमी. कित्याक कांय कडेन आमी पळयता की लोक कोणाकूच खबर ना की थंय लोक, म्हणजे बरोबर आहा फॉरेस्ट डिपार्टमेंटाची जबाबदारी आहा, पण त्याच बरोबर फॉरेस्ट डिपार्टमेंट आनी बाकीचे स्थानीक लेवलाचे डिस्कस करून सेफ्टी मेकॅनिझम जाग्यार करून आमी ते ओपन सर बॅन घातला तो तोडून सुद्धा जर कोण वॉटरफॉलांचेर वता जाल्यार तेजेर कशी आमी एक्शन घेतले. आमी सरळ FIR लॉन्च करतले. हे पळय हांगा कोणाचे लायफ वचपाची शक्यता फाल्यां आमचेरूच ब्लेम येतलो, कारण हे सगळे विदीन फॉरेस्ट वायल्ड लायफ सँच्युरी असलेले ह्यो सगळे गोष्टी. म्हणून आमकां आमचे डिपार्टमेंट योग्य तरेचो प्रोटोकॉल हे फुडें व्हरपाचो तेंचो प्रयत्न. फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या अंडर वॉटरफॉल येतात ते इव्हॅल्युएशनचा रिपोर्ट तरी येऊन जाय ना. इव्हॅल्युएट करून रिपोर्ट आल्या सरची त्याच्यावर मग आम्ही कारवाई करू. आता परत जर ओपन केलं, आमच्याकडे लाईफगार्ड नाही आणि काही नाही, सिस्टम आणि मेकॅनिझम सारखं जाग्यावर नाही, हे एकदा परत ओपन करायचं आहे. आणि 2 महिने आहे ना. पण मेन म्हणजे काय आहे की गर्दी पुष्कळ होते आणि गर्दी होताना आम्हाला योग्य तऱ्हेचं प्रिकॉशन घ्यायची गरज आहे. कोणी एक्सप्रेस केलं कसं एक्सप्रेस केल्याचा विषय नाही, ते मेकॅनिझम पाहिजे. म्हणजे पुढे आम्ही व्यवस्थित ते अलाव करू शकतो. पण स्पेसिफिकली इट इज नॉट इफ somebody wants to seriously trek and go to the waterfall, it is specifically only for trekking. ते पिकनिक आणि इतर काहीसाठी ते इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलप करायची गरज आहे. आज लोकांना आवड आहे की पावसात हिंटरलँडमध्ये जायची गरज आहे. हे सरकार पूर्वीपासून सरकारचं धोरण आहे, मुख्यमंत्री सांगत आहे. पण त्याचबरोबर एक सगळ्या गोष्टी व्यवस्थित मेकॅनिझम तयार केल्यावर एक वेगळ्या तऱ्हेने आम्ही पुढे जाऊ. सक्त कारवाई जातली, मस्ती जाता थंय. फॉरेस्ट गार्डाक बी धमकी दिवन लोक वयर सरतात आणि हे बरोबर ना. हांव एकूच सांगूंक तुमच्या फोरमांतल्यान सांगूंक सोदता की आमकां जाय की लोक वॉटरफॉलाचे आनंद बी घेवपाक जाय, बट alcohol will not be permitted in the wildlife sanctuary, and anybody carrying alcohol and going there, we will take strict action. And second thing, ते दादागिरी भी करून आणि मस्ती करपाक वयता, that is harmful to that group's life only. So as a result of which people should take precautions. This type of behavior will not be tolerated. And we need the support of the local MLA, local minister if he is there. We need to take them also into confidence in their respective areas because they know what happened. But चडसो लोक जो येता तो भायलो लोक येता पण कित्याक ते ग्रुप्स जेन्ना जाता ते आमचो स्टाफ कमी आसता, मागीर इट बिकम्स व्हेरी डिफिकल्ट टू मॉनिटर दीस. समवेअर थ्रू द मीडिया इट शो दॅट वी आर गोइंग टू अशा इन्सिडेंटमुळे सर टुरिझममध्ये इन्सिडेंट होतात,
कशाला इन्सिडेंट झालं, काय झालं, ते आता चौकशी ते करतील. पण असे इन्सिडेंट होत असतात. पण एक लक्षात तुम्ही ठेवा, आम्ही म्हणतो की रिस्क व्हॅल्युएशन एक जाग्यावर घालायला पाहिजे.